बड़ी कस के दर्द दैत हो जी। एकदम फट रहा है तब मत पूछ। कौची होलो जी तोरा रोज रोज ने सुनी थी कि माथे दर्द दैत हवा का बात है बतावा ना हमरा। अरे इधर 5-6 दिन से आओ परेशान होइल ही। तो कौची है बतावा ना कोई बात है बतावे से मन हल्का होवे है। तोरा बताएम तो तू हमरा जो आओ झाँव झाँव करब। झाँव झाँव कोची करबे जी। तू हम हम पागल ही कि झाँव झाँव करे जेबै। हमरे जोरे लड़ना तू शुरू कर देब फिर। एना लड़बो बतावा कौची बात हवा। न रहे तो कुछ बता के करबी तोरा तोरा बतावे से कोई फायदा है बतावा ना कौची होले कि हमरा बतावे से ना फायदा है। हमरा से जितना होतो उतना हम करबो बतावा कौची होलो। तीजिया के सड़ी वाला पैसे नहीं हमारा पास हो। ई ला डरामा कैले हला। तीज के साड़ी लागी। अब पार गेला है कि हमरा माथा दर्द देत है। माथा दर्द दे चाहे पेट दर्द दे हमरा साड़ी आके मिले के चाहे। हम कही कि काहे ला इनका माथा दर्द देते तो हमरे साड़ी लगी इनका मत पीरी धैले हैं। छो बटोरे अइलू हन कि तेल लगा दहिन। यही चलते कही थलियो ना कि तोरा ना बताबो तो जबरदस्ती आओ छोह बटोर के हमरा से पूछे कि कहला तोरा मत पिरिया धैले हो। तो हम का जाने गेली कि यही तीजिया के सड़िया लगी तोरा मत पीरी धैले है।